प्रस्तुत है छत्तीसगढ़ी में समन्वित साहित्यिक कार्यक्रम मोर भुइयां। कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार। संगी हो, स्वच्छता हमर जिनगी म जरूरी हे। आज देश भर म स्वच्छता अभियान के जोर हे। कचरा के झगरा प्रस्तुत कहानी म इही बात के आरो आप मन ला सुने ला मिलही। तब आवा सुनन श्री गया प्रसाद साहू ले कहानी कचरा के झगरा। देवंतिन कहिस, "अई, तैं अपन घर के कचरा ल मोर गली दुवारी म लान के काबर कुढ़ोवत हस ओ?" भुलंतिन कहिस, "काबर नइ कुढ़ोहूं ओ? तैं फेंक अपन गली के कचरा ल, अब तोर गली म माढ़े हवय।" देवंतिन कहिस, "ठीक हे बहिनी, अपन गली के कचरा ल तो मैं फेंकबेच करथंव, फेर तैं अपन घर ले लान के कुढ़ोबे, तेला थोरे फेंकहूं। चल तैं उठा अपन कचरा ल।" भुलंतिन कहिस, "नइ उठांव, तैं का कर लेबे ओ? बड़का सफैतिन बने हस, लपरही कही के।" देवंतिन कहिस, "देख, तैं मोला गारी मत दे। एक तो अपन घर के कचरा ला मोर गली म लान के कुढ़ो दिए हस, अउ ऊपर से मोला गारी देवत हस, झगरहिन कहीं के।" भुलंतिन कहिस, "गारी नइ देहूं त का तोला डरात हंव? मोला गिदरी साबित करे बर दिन भर गली खोर ला बुहारत लिपत रहिथस, तोर अउ कुछु बूता तो है नइ हे, जबकि हमला रोज सुत उठ के बनी भूते के फिराक म भटके बर परथे गली गली। तैं सफैतिन बन के हमर हिनता करबे, त तोला ठठाहूं बहिरीच बहिरी।" कहिते साठ देवंतिन ह मारे लगिस। देवंतिन बेचारी गजब के सिधवा रहिस, जइसन ओकर नांव तइसनेच काम। 20 बच्छर हो गइस होही ससुरार आय, कभू ओकर मुंह ले गारी तो बहुत दूर, कोनो बर तुकार भाखा घलो नइ सुने हवन। बपुरी देवंतिन अजीजी करे लागिस, "मोला मत मार न ओ बहिनी, तैं कतेक झगरहिन हस, ओकर पापा आही, कहूं बता देहूं त अलहन हो जाही।" भुलंतिन कहिस, "हां, हां, बता देबे, बता देबे, हमर का बिगाड़ लेही? देख लेबो तोर सुरबीर ला, कतका के सिंग जामे हे तेला।" कहिते साठ मारतेच रहिस थपरे थपरा। आखिर कब तक सहितिस बपुरी देवंतिन ह? ओहू ओकर चुंदी ला धर के मारिस। दूनों एक दूसर के चुंदी ला हटके लगिन। फेर लात घूंसा शुरू हो गइस। ओतका म दूनों के घर वाला मन आ गइन। फेर लाठी बल्ली धर के दौड़िन। बड़का अलहन हो जाही तइसे लागय। गारी के तो ठिकाना नइ रहिस। ओमेर ठाढ़े लोगन ला सरम लागय। फेर मारे गुस्सा के गारी देवइयन ला काहे के लाज सरम, काहे के मरजाद, काहीच बात के सहूर नइ रहय। बहुत हुजुम लग गए रहिस। सब तमाशा देखंय अउ जोर जोर से हाँसंय। कोनो अइसे अक्किल नइ करत रहिन कि इंकर झगरा ला शांत करा देही, आपस म सुलह करा देही। अपनेच पारा मुहल्ला के तो हाँसी फजियत होत हे। आखिर उंकर झगड़ा गढ़ातेच गइस, तिल के ताड़ बन गइस। सियान मन के कहना हे, बात बात म झगड़ा बाढ़थे, रे बे कहत तलवार। लड़ते लड़त एक दूसर के लहू के भूखे हो गइन। ओतके बेर समाज सेविका विमला दीदी ह संजीवनी 108 लेके आइस। ओकर परोसिन सुखरी बाई ह मलेरिया टाइफाइड ले एकदम तंग आ गए रहिस। भीड़ के कारण गाड़ी ला रुकवाइस अउ पूछिस, "कइसे, का माजरा हे? काबर अतेक भीड़ लगे हवय?" देवंतिन ह रो रो के बताइस, "कुछु खास बात नइ रहिस दीदी, सिरिफ कचरा फेंके के नाम म अतेक बड़े झगरा हो गे।" फेर सब बात ल पुरुत दर पुरुत फोरिया के बताइस। तब विमला दीदी ह भुलंतिन ल खूब खिसियाइस, कहिस, "साफ सफाई ले तो अपनेच फायदा होथे। जइसन अपन घर ल साफ रखथव, तइसने अपन अंगना, गली, खोर अउ आजू बाजू ल घलो साफ रखव। एकर से तन साफ रही, त मलेरिया, टाइफाइड, डेंगू, उल्टी दस्त नइ होही। घर दुआर साफ रहे म हमर मन घलो साफ रही। एकर ले बौद्धिक तरक्की होही। ईर्ष्या, द्वेष, जलन, षड्विकार से बचे जा सकथे। शरीर स्वस्थ रही, मन स्वस्थ रही, त नाना प्रकार के बीमारी ले फिजूल खर्चा नइ होही, जेकर से हमर आर्थिक स्थिति घलो मजबूत होही। जिहां कलह नइ होही, शांति रही, उहेंचे तो लक्ष्मी जी निवास करथे।" ये सब बात ल भुला के गऊ असन सीधी साधी देवंतिन बहिनी ला तैं जबरन लड़त हस। अभी कहूं पुलिस थाना म फोन कर देहूं, त तुंहर जम्मो परिवार ल बांध के ले जाही पुलिस ह। फेर जियत भर सरत रहिहव जेहल म। अतका बात ल सुन के भुलंतिन अउ जम्मो परिवार डर के मारे कांपे लगिन, थरथर थरथर। फेर विमला दीदी के गोड़ तरी गिर गइन। "हमला माफ कर दे दीदी, हमर से गलती हो गइस।" विमला दीदी कहिस, "मैं का माफ करहूं ओ? देवंतीन बहिनी तीर माफी मांग। साक्षात शीतला दाई सही शांत, धीर गंभीर देवंतीन बहिनी ला तुमन नाहक कलेश पहुंचाए हव। ओतका म गांव के सरपंच सेवक राम घलू आगे। झगरा के कारण ल जान के भुलंतीन अउ ओकर जम्मो परिवार ल ओहू खूब खिसियाइस। सरपंच सेवक राम कहिस, हमर देश के माननीय प्रधानमंत्री स्वच्छ भारत अभियान शुरू करे हवय। खुद प्रधानमंत्री, उनकर जम्मो मंत्री, नेता, अभिनेता, महान खिलाड़ी, देश के सबसे बड़े उद्योगपति के बहू, जम्मो हीरो हीरोइन मन झाड़ू लेके सफाई अभियान म तन मन धन से सेवा करत हवय, अउ तुमन अपन घर के कचरा ला परोसी घर फेंक के ओला जबरन झगरा करत हव। धिक्कार हे तुमन ला, बहुत बहुत धिक्कार हे। तुमन अइसने अपन परोसी ले लड़ाई झगड़ा करिहव, त हमर देश के तरक्की कइसे होही? ओतका म सब पंच मन कहिन, हमर सरपंच के कहिना बिल्कुल ठीक हे। चला, इहिंचे ले हमर गांव के सफाई अभियान ला शुरू करबोन, अउ ए कचरा के झगरा ला जुर मिल के फेंकबोन। फेर अइसन झगरा कोनो घर झन होय, ए बात के संकल्प करबो। विमला दीदी कहिस, ए तो खूब सुंदर सहराय लायक बात होइस। मैं आजे सरपंच घर जाहूं सोचे रहें। हमर पड़ोसिन सुखरी बाई के हाल ला तो सब जानतेच हव। ओकर घर के आजू बाजू कतेक चिखला, दलदल, सड़न, मैला कुचैला भरे हे, जेकर से नाना प्रकार के बीमारी फैलत जात हे। सुखरी बाई ला मलेरिया, टाइफाइड हो गए हे। फेर ये जान लेवा, बीमारी ह धीरे धीरे गांव भर के लोगन ला लील डारही। तब कइसे करबोन? घर म गिलास भर पानी देवइया कोनो नइ रही। एकरे सेती मैं सोचे हंव, मलेरिया, टाइफाइड, उल्टी, दस्त जइसे जानलेवा बीमारी ला कोनो ला झन होय। जम्मो बीमारी ले बांचे के खातिर सिरिफ एके ठन उपाय हवय, गांव भर के गली खोर, कोठार बाड़ी, घर अंगना म चिखला, दलदल, गंदा पानी के जमावड़ा झन होय। नल कुआं ले बोहावत गंदा पानी ला पक्की नाली से ढांक के दूर खेत खार म पहुंचाय जाय। गांव बाहिर सड़क के दुनों डहर मल मूत्र से भरे पड़े हवय। गांव म घुसे के हिम्मत नइ होवय, ततेक बदबू फैलत हवय। एकर से बचे बर घरों घर शौचालय बनवाय जाय। एकर बर हमर सरकार विशेष अभियान चलावत हे। फेर हमी मन कामचोर अउ अलाल बने रहिबो, तब समस्या के समाधान कइसे होही? सरपंच पंच मन कहिन, बिमला दीदी के कहना सोरा आना वाजिब हवय। सिरिफ सरकार के योजना बनाय ले कुछु नइ होवय। हम जम्मो ला ए सुग्घर अभियान म तन मन धन अउ ईमानदारी पूर्वक काम करना पड़ही। सरपंच कहिस, अभिच्चे हम संकल्प करके ए महान अभियान म जुर मिल के काम करबो। विमला दीदी हम सब ला संकल्प लेवाही। विमला दीदी कहिस, मैं बोलत जात हंव, तुमन सब दुहरावव। गांव भर के मनखे मन कहिन, हव, हव। विमला दीदी संकल्प देवाइस, हमन गांव भर के जम्मो माई लोगन अउ पुरुष, लइका अउ सियान, गरीब अमीर, मजदूर किसान, आज संकल्प लेवत हन, हमन अपन घर दुआरी, गली खोर, कोठार बाड़ी ल साफ सुथरा रखबो। कोनो तीर गंदा पानी के जमावड़ा, दलदल झन होवय, न ही दूसर के गली खोर या सार्वजनिक जगह म गंदगी फैलावन। साथ ही अपन अपन घर म शौचालय बनवा के उपयोग करबो। शौच करे बर अब कोनो खेत खार, सड़क या तालाब पार के उपयोग नइ करन। अगर ए संकल्प के कोनो उल्लंघन करही, त गांव के पंचायत द्वारा पारित दंड अउ स्वयं ल दोषी मानते हुए दंड स्वीकार करना पड़ही। ए संकल्प के पालन करके हम अपन घर दुआर, गली मोहल्ला, गांव, शहर, राज्य अउ हमर देश ल स्वच्छ, सुंदर, समृद्ध देश बनाबो, जेकर से हमर भारत देश म जम्मो मनखे ल सुख, शांति अउ तरक्की मिलही। ए संकल्प करके गांव वाले जम्मो लोगन मन बिमला दीदी जिंदाबाद के नारा लगाए लगिन। कहिन, अब हमर गांव स्वच्छ होए ले हमर देश स्वच्छ होही। जम्मो लोगन सुमता बांध के गांव ला स्वच्छ बनाए बर कठिन मेहनत शुरू कर देइन। कुछु काम होय, पहल करे के देरी रहिथे, परिणाम खच्चित मिलथे। पखवाड़ा महीना भर म ओ गांव ले दलदल, बदबू, गंदगी सब दूर होगे, अउ इही माटी ह चंदन बरोबर खुशबूदार होगे। अब्बड़ झगरहा गांव ह अब सुमता समृद्धि ले भरपूर आदर्श गांव बन गइस। जम्मो महिला एकजुट होके गांव म दारू बनवाना अउ बिक्री करना सख्त बंद करवा दिहिन, जेकर ले अब कोनो घर म झगरा कलह नइ घुसे सकय। सोना म सुहागा गजब होगे। फिजूल खर्च ले बचा के दीदी मन दीदी बैंक अउ भैया मन भैया बैंक बना के अपन आर्थिक हालत म खूब सुधार कर लेहिन। अब ये कचरा के झगरा ले उबर के जम्मो मनखे कचरा ले सोना उपजावत हें। अइसने हमर देश के जम्मो गांव सुमता बना के आदर्श गांव अउ सुख समृद्धि ले भरपूर होही। मोला तो पक्का विश्वास हवय, ओ सुग्घर दिन जरूर आही। कहिथें, बटुरा कस छरिहाय मती, मोतीचूर के लड्डू बन के जुर गे, मोर कहानी पूर गे। कचरा के झगरा, श्री गया प्रसाद साहू ले ये कहानी अभी आप मन सुने। संगवारी हो, पर्यावरण के बिगड़े ले प्रकृति ह अपन तांडव ला दिखाना शुरू कर दे हे। पेड़ लगाए के आह्वान अपन कविता म प्रस्तुत करत हें डॉक्टर जगदीश कुलदीप। संगी हो, अभी-अभी हमन कई किसिम के तूफान, हुदहुद, प्रकृति के बड़ा विक्षोभ ल देखे हन। उही ला आधार बना के मैं पर्यावरण के संदर्भ म अपन रचना आप मन के सामने प्रस्तुत करत हौं। हमर पेड़ पौधा ओधा ए जिनगानी के, तरिया नदिया नरवा थेघा ए पानी के, हमर पेड़ पौधा ओधा ए जिनगानी के। कंक्रीट के जंगल छागे, खेत खार मन नंदागे, कारखाना के बिखहर धुंगिया, पानी पी पी के मतलागे नदिया। चौमास गिरथे चरदिनिया, घाम म चाम ह होगे हे करिया। खोजिन काबर अइसन होइस हे सुजानी रे, हमर पेड़ पौधा ओधा ए जिनगानी के। तरिया नदिया नरवा थेघा ए पानी के, हमर पेड़ पौधा ओधा ए जिनगानी के। सुविधा के दुविधा मा जिनगी हमर नठागे, हाड़ तोड़ बुता बिन का तैं हा जोंगाबे। बइठे हारी बीमारी बलाए, जड़कल्ला के मजा न गरमी ह जनाए। ठड़ बुंदिया पानी ना अंग मा सिझाए। बिन अनुभो के परछो कहाँ ले मिल पावे। सुख दुख ला जाने नहीं करे मनमानी रे, हमर पेड़ पौधा ओधा ए जिनगानी के। तरिया नदिया नरवा थेघा ए पानी के, हमर पेड़ पौधा ओधा ए जिनगानी के। आगे जड़कल्ला जुड़ जुड़ लागे रतिहा, भावत हे गजब कुंवर कुंवर हमला अब दिन हा। खाए पिए मा गजब सुवाद जनाथे, डट के नंगद बुता घलो उसरत जाथे। बिना काम के मनखे देह के हे नकसानी रे, हमर पेड़ पौधा ओधा ए जिनगानी के। तरिया नदिया नरवा थेघा ए पानी के, हमर पेड़ पौधा ओधा ए जिनगानी के। पौधा लगावव जिनगी बचावव, आय इही मा सार। पौधा लगावव जिनगी बचावव, आय इही हा सार। कोनो न कोनो ल लेहे ल परही, काम के बड़का भार। परदूसन ला उसन दव, छाके हरियर रुख अपार। तभेच बाँचही जिनगी, नइ तो हो जाही अंधियार। सुविधा भर ह नहीं जिनगी के मोल घलो पहिचानी रे, हमर पेड़ पौधा ओधा ए जिनगानी के। तरिया नदिया नरवा थेघा ए पानी के, हमर पेड़ पौधा ओधा ए जिनगानी के। मोर दूसर रचना आप मन के सामने प्रस्तुत करत हौं, जेमा हमर छत्तीसगढ़ म परंपरा हे कि अइसने जड़कल्ला के समय में बसदेवा मन ह बड़े बिहन्ना ले मांगे जांचे अउ हमर लोगन मन ला आशीर्वाद दे के मेल जोल के काम करथें। तो इही भावना ला, धुन तो बसदेवा के, लेकिन विचार ह मोरे, जेन आप मन के सामने आप मन ला साझा करत हंव। आधा ए जिनगानी हे, तिसना के पूरा पानी हे, समझ सिरजा सुजानी रे, झन करबे मनमानी रे, सुनो सुनो। आधा ए जिनगानी हे, तिसना के पूरा पानी हे, समझ सिरजा सुजानी रे, झन करबे मनमानी रे, सुनो सुनो। चमकत जिनिस होवय ना सोना, खबसुरती नोहय मन मोहना। करम कमई हा सोना ए, संतोख धीरज मन होना हे। बाढ़य चरन तेन हा रवानी ए। आधा ए जिनगानी हे, तिसना के पूरा पानी हे, समझ सिरजा सुजानी रे, झन करबे मनमानी रे, सुनो सुनो। मन बुद्धि के झगरा भारी, चेत चेतावय रे संगवारी, सुनो सुनो। रातों रात बनय धनवान, अनियाय अनीति के बाढ़य पाँव, सुनो सुनो। बन मनखे ला खे, फेर मरबे नइ ते बिन पानी रे। आधा हे जिनगानी रे, तिसना के पूरा पानी रे। समझ सिरजा सुजानी रे, झन करबे मनमानी रे, सुनो सुनो। सांस सांस मा नाव ओकर हे, श्रद्धा विश्वास मा भाव सुघर हे, सुनो सुनो। बजार बनत ए समय मा कचरा कूड़ा के भाव अबड़ हे, सुनो सुनो। कजरहूँ समय ला धोए बर कहाँ हे सफा पानी रे। आधा हे जिनगानी रे, तिसना के पूरा पानी हे। समझ सिरजा सुजानी रे, झन करबे मनमानी रे, सुनो सुनो। आसा नाव दिया के हे, कारी रतिहा के हिया छेदे, सुनो सुनो। कतको कारी बिरबिट रात, उही सुरुज चमचमात, सुनो सुनो। बस सुखावय झन आँखी के पानी रे, आधा हे जिनगानी रे, तिसना के पूरा पानी हे। समझ सिरजा सुजानी रे, झन करबे मनमानी रे, सुनो सुनो। झन करबे मनमानी रे, सुनो सुनो। अभी आप मन डॉक्टर जगदीश कुलदीप ले कविता पाठ सुनत रहेव। संगी हो, हमर आंचलिक बोली ले तो आप मन परिचित हवा, फेर छत्तीसगढ़ी के भाषाई विशेषता का हे, वार्ता के माध्यम ले बतावत हें डॉक्टर अनुसुईया अग्रवाल। संगवारी हो, छत्तीसगढ़ी ह छत्तीसगढ़ के 2,55,45,198 भाषा प्रेमी मन के भाषा आय। 1 नवंबर 2000 म धान के कटोरा कहे जाने वाला छत्तीसगढ़ ह जब भारतीय संघ के 26वां प्रांत बनिस ना, तो छत्तीसगढ़ के शिक्षाविद मन, साहित्यकार मन, बुद्धिजीवी मन अउ जन-जन ह छत्तीसगढ़ी ला राजभाषा के दर्जा देवाय खातिर एकदम व्याकुल हो गिन। काबर कि छत्तीसगढ़ के अस्मिता छत्तीसगढ़ी भाषा हर आय ना। छत्तीसगढ़ी ह हमर मातृभाषा आय। अपन महतारी ले हमन इही भाषा ला सीखे हन। तभे तो विख्यात साहित्यकार पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी ह स्वीकार करे रहिन हे कि छत्तीसगढ़ी ह ही हमर मातृभाषा आय। बर तो हमन अपन पाठशाला म सीखे हन। एक कनिक रस्ता तो तब अगोरना परे रहिस हे, फेर सबके प्रयास से 28 नवंबर 2009 म छत्तीसगढ़ी राजभाषा के दर्जा मिली गे। तो संगवारी हो, उधम करे ले राजभाषा बने हमर छत्तीसगढ़ी ह जनभाषा आय, आदर्श भाषा आय अउ गजबेच प्रभावशाली भाषा आय। काबर, इहीच भाषा म तो हमर जम्मो संस्कार, लोकाचार, रीति रिवाज, आस्था, अनास्था, लोक व्यवहार, नीति मर्यादा, बोली बात, आचरण व्यवहार, रहन सहन, खेती किसानी, धंधा पानी, पारिवारिक सामाजिक संबंध, लोक जीवन के परिवेश अउ प्रकृति ह अभिव्यक्त होथे। तो स्वामी विवेकानंद जी ह जोन कहे रहिस हे, तेखर सुरता आवत हे कि ठेठ जनभाषा हर ही मोर बर आदर्श भाषा आय, काबर कि ओहर बहुत प्रभावशाली होथे। अउ ये आशय में विचार करन तो हमर भाषा के प्रभावशीलता ला हम बखूबी आंक सकत हन। संगवारी हो, थोड़किन छत्तीसगढ़ी भाषा के परिचय ला दे दव। 200-250 साल पहिली छत्तीसगढ़ ला दक्षिण कोसल कहत रहिन हे अउ इहाँ के भाषा ला कहत रहिन हे कोसली। परंतु ये क्षेत्र म कलचुरी वंश के रतनपुर शाखा के विभिन्न राजा अउ जमींदार के 36 ठन किला रिहिस हे। तेन पाय के दक्षिण कोसल के जगह म छत्तीसगढ़ कहे जाए लगिस। अउ जब छत्तीसगढ़ होगे, तो इहाँ के भाषा ह छत्तीसगढ़ी होगे। अउ एक ठन बात, ये ह संस्कृत के अनुगामी नइ आय। पूर्व दिशा के मागधी प्राकृत के अउ पश्चिम दिशा के ईसा पूर्व दूसर शताब्दी के शौरसेनी प्राकृत के शिलालेख के आधार पे कहे जा सकत हे कि वो समय ये दोनों प्राकृत के मिश्रण से इहाँ अर्ध मागधी के चलन रहिस हे। मागधी प्रसूता उड़िया अउ शौरसेनी प्रसूता पश्चिमी हिंदी के बुंदेली के बीच म स्थित इहाँ के अर्ध मागधी प्रसूता पूर्वी हिंदी के छत्तीसगढ़ी ह उही आनुवंशिकता के विकास आय। अउ एक ठन बात ल बताना जरूरी हे संगवारी हो, छत्तीसगढ़ी के मायने छत्तीसगढ़ म जन्मे हल्बी, गोंडी अउ उरांव भाषा घलव आय। लेकिन हमन का करत हन, ये भाषा ला बिसरावत हन। अगर हमन ये भाषा ला बिसरा देबोन, तो एखर मतलब होही गुड़ ला खावत हन अउ गुलगुला ले परहेज करत हन। संगवारी हो, जब हिंदी कहे के मतलब ब्रज, अवधी जनभाषा होथे, तो छत्तीसगढ़ी कहे से भी तो हल्बी, गोंडी, उरांव समाविष्ट जनभाषा छत्तीसगढ़ी होही। अगर हमन छत्तीसगढ़ी के सहोदर भाषा ला भुला जाबोन, इंखर उल्लेख नइ करबोन, तो कुछ समय के बाद में केवल ये भाषा मन हा ही नहीं, अपितु ये भाषा के संस्कृति अउ कला हा घलव खतम हो जाही। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी हा बहुत समृद्ध भाषा आय। काबर समृद्ध हे, एला जाने खातिर एखर भाषाई विशेषता पर विचार करन। तो सबले पहिली मैं बताना चाहूँ कि छत्तीसगढ़ी भाषा के अपन व्याकरण हे, जोन ला आज से लगभग 125 साल पहिली मुंशी हीरालाल काव्योपाध्याय ह तियार करे रिहिन हे, अउ जेखर अंग्रेजी अनुवाद ला सन 1960 म अंग्रेज विद्वान जॉर्ज ग्रियर्सन ह Journal of the Asiatic Society of Bengal के वॉल्यूम 59 के भाग 1 म प्रकाशित कराए रिहिन हे। हालांकि आज छत्तीसगढ़ी भाषा ज्ञान के धनी मुंशी हीरालाल के छत्तीसगढ़ी व्याकरण के मूल रूप कहूँ उपलब्ध नइ हे, लेकिन जॉर्ज ग्रियर्सन के अंग्रेजी अनुवाद ह हमला जरूर मिल जाही। संगवारी हो, छत्तीसगढ़ी के स्वर अउ व्यंजन ह हिंदी से बहुत भिन्न नइ हे, फेर कुछ भिन्नता तो हवय। जइसे छत्तीसगढ़ी म ङ, ज, ण, श, ष, त्र, ज्ञ, क्ष, ऋ आदि के प्रयोग नइ होय। श, ष के जगह म स अउ ज्ञ बर ग्य अउ अइसना ऋ बर री के प्रयोग करे जाथे। बहुवचन बनाए बर संज्ञा म प्रत्यय के प्रयोग कर शब्द ला बहुवचन बनाए जाथे। जादा करके मन शब्द ला लगा देथे। मन शब्द के प्रयोग होथे, तहाँ ले शब्द ह बहुवचन बन जाथे। जइसे लइका मन, मनखे मन, बइला मन, है ना? वइसे प्रसंग के अनुसार बहुवचन बर जम्मो, सब्बो, अड़बड़, अब्बड़ आदि के भी प्रयोग होथे। जइसे जम्मो लइका, अब्बड़ मनखे, है ना? वइसने जउन संज्ञा शब्द के आखिरी म ई आथे, तउन सामान्यतः स्त्रीलिंग होथे। जइसे चिरई, चिड़िया ल कहिथे, एखर आखिरी म ई आए हे। मच्छर ल कहिथे भूसड़ी, एमा भी बड़े ई के मात्रा आए हे। मिट्टी ल कहिथे माटी, लाठी ल कहिथे लौठी। वइसने ई, इया, इन अउ अइन आदि शब्द ल लगा के पुल्लिंग संज्ञा ल स्त्रीलिंग घलो बनाए जाथे। जइसे बोकरा, बोकरी, बुढ़वा, बुढ़िया। अउ कुछ संज्ञा ह केवल पुल्लिंग होथे, जइसे बसन ल का कहिथे? ओढ़ना। अउ जेकर पहिली बिहाव हो जाए रहिथे, तेन ल कहिथे छत्तीसगढ़ी म दूजबर। ओढ़ना, दूजबर, ये सब पुल्लिंग आय। एको एको पुल्लिंग स्त्रीलिंग ह तो एकदमे अनियमित होथे। जइसे ददा पुल्लिंग हे, दाई छत्तीसगढ़ी में, स्त्रीलिंग, भांटो बहिनी, भैया भौजी। वइसने संगवारी हो, छत्तीसगढ़ी म अपन आखर के बड़ा समृद्ध कोठी हवय, जउन बोले म जतका मीठ लागथे ना, सुने म ओखर ले जादा गुरतुर घलव लागथे। जइसे अटकाना ला कथे अरोना, आदी ला कथे टकराहा, बिछौना ला कथे दसना, पकाना ला कथे छत्तीसगढ़ी म रांधना, बेढंगा ला कथे अलकरहा या छोटा ला कथे नानकुन। अइसने छत्तीसगढ़ी के बड़ा विपुल शब्द भंडार हवय। वइसने संगवारी हो, अपन बात ला अधिक वजनदार ढंग से रखे खातिर लोकोक्ति के प्रयोग भाषा म करे जाथे। ये लोकोक्ति ह मनखे के भाषाई जरूरत ला ही पूरा नइ करे, बल्कि भाषा म सुंदरता घलव लान देथे। छत्तीसगढ़ी भाषा के पास अपन हाना हवय, जउन ला हिंदी म कहावत या लोकोक्ति कहे जाथे। छत्तीसगढ़ी के मौलिक हाना ह हिंदी के कहावत या मुहावरा ले एकदम भिन्न होथे। संख्या ह संगवारी हो, 2-3 हजार ले घलव जादा होही। ए मेर तो उदाहरण दे खातिर दू ठन के उल्लेख ला करत हंव, जइसे असी दमांद बर खसी बनाएंव, परदेसी दमांद बर बोकरा, अउ गांव दमांद बर केकरा, तहू म तरर मरर करे डोकरा। परदेस जमाई राजा बरोबर, गांव जमाई आधा, अउ घर जमाई गधा बरोबर, जब मर्जी तब लादा। अउ अइसना एक ठन अउ सुनांव, आज हवय दमांद बाबू, काली कहा कही, अउ पीठ म लात देके सास हेर देही। वइसना बिन आदर के पहुना, बिन आदर घर जाय, अउ गोड़ धोए परछी म बइठे, सुरा बरोबर खाय। अइसना कहिथे, तेल फूल म लइका बाढ़े, पानी म बाढ़े धान, अउ खान पान म सगा कुटुम्ब, करमे बाढ़े किसान। एक ठन देखो, फोकट के मुर्रा, भरी भरी खाए गाल, बड़वा बइला, तरेंगा के खेती, मघा के बरसे अउ महतारी के परसे, अउ चलनी म दूध दुहय, करम ला दोष देवय। अइसना संगवारी हो, कई ठन हाना हवय। मुहावरा घलव गजब अकन हे छत्तीसगढ़ी म, जइसे डेहरी खुंदना, कखरो घर आना जाना ला कहिथे डेहरी खुंदना, पीछू पड़ जाथे तौन ला कहिथे तुतारी कोचकना, अउ मृत्यु हो जाथे तो का कहिथे? तौ कहिथे खटिया उसल गे। कोनो में प्राण फूंकना हे तौ कहिथे जीव पार गे, जीव पर गे, जीव पार दिस, है ना? कमजोर होना ल का कहिथे? कनिहा ढिल्ला होना। बगड़ जाथे तेन ला तिड़ी-बिड़ी होना। तो ये तरह के संगवारी हो, मुहावरा के घलव छत्तीसगढ़ी म अद्भुत भंडार हे। अच्छा, छत्तीसगढ़ी म हिंदी कस अपन सैकड़ों शब्द युग्म घलव हे, जेखर प्रयोग करके अपन भाषा प्रस्तुति म हम चमत्कार घलव ला सकत हन अउ अपन बात के वजन ला घलव बढ़ा सकत हन। जइसे बहारना बटोरना, लइका पिचका, चिरई चिरगुन, नार बियार, बाँचे खोचे, तरिया डबरा, माई पिल्ला, खवई पियई, दार भात, अपतहा सप्ताहा, अलवा जलवा, तितिर बितिर, हाड़ा गोड़ा, इड़ी बिड़ी, लप झप, तीर तखार, पातर सीतर, अबक तबक, अउ कतेक ला बताओं। छिदिर बितिर, तिहार बार, गहना गुरिया, जांवर जियर, कन्हिया कुबर, हाले डोले, अंगना दुआरी, बड़ अकन हवय। वइसना संगवारी हो, हिंदी म ध्वन्यात्मक शब्द के बहुलता होथे नहीं, वइसना छत्तीसगढ़ी म घलव हे। जइसे जझरंग ले, एकदम ध्वनि बाजिस तइसे लगथे। चभरंग ले, रट ले, भकरस ले, दनाक ले, भड़ाक ले, भदाक ले, रटाक ले, ठन ठन ले।